बेटा, तैं जाए बर तो जात हस, फेर मोर एक बात ला सुरता रखबे। ससुराल के सोच दुख सहे जाथे, फेर मइके के एक बोली भारी होथे। मोर विश्वास नहीं हे तो तौल के देख लेबे बेटा, तौल के देख लेबे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर साथ में हे प्रदीप शर्मा जी, जेन ला आप मन बहुत अकन छत्तीसगढ़ी फिल्म में देखे हो। कोनो में कॉमेडियन के रोल करे हे अउ कोनो में आप मन ला विलन बन के डराए धमकाए हे। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे सर। धन्यवाद, thank you. Sir, आप मन ला बहुत बहुत बधाई हे नवा बछर के अउ आप मन के फिल्म लगे ओकर बर। सबसे पहली तो आप मन ला धन्यवाद के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा कलाकार मन ला आप आगू बढ़ाथो अउ दर्शक मन, आप मन जेन दिखाथो, हमन ला दर्शक से जोड़थो अउ दर्शक ह थिएटर तक आथे अउ फिल्म ला देखथे अउ फिल्म से जुड़थे। जी सर, ये फिल्म के बारे में बताओ आप। ससुराल फिल्म, नाम से ही पता चल जाथे। ससुराल के दुनिया में हर आदमी चाहथे कि मोर बेटी अगर दूसर घर में गे तो उस घर में, वो घर ला स्वर्ग बना दे। अउ काकरो बेटी हमर घर में बहू बन के आथे तो हमर भी ये इच्छा रहिथे कि वो आके हमर घर ला स्वर्ग बना दे। काबर के एक बहू ह लक्ष्मी के रूप होथे, है ना। अउ ये फिल्म ऐसे बने कि एमे ड्रामा बहुत बढ़िया है, संगीत है, गीत है, अउ टिकटॉक में 24 लाख तक, तो बहुत 24 लाख तक वायरल हो गए हे। अउ ये दर्शक मन के मया है, दुलार है, जेकर सेती ये अतका प्रोत्साहन मिलत हे हमर फिल्म ला, हमर कलाकार ला। अउ मैं सबसे पहली अपन निर्माता मदन काहरा जी अउ सागर केसरवानी जी ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। पहली घांव में फिल्म बनाए अउ पहली घांव में अते अच्छे, बढ़िया, पूरा क्रीम कला आर्टिस्ट ला लेके बनाए हे। अउ मैं एकर डायरेक्टर प्रभास मानिकपुरी जी ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। ओकर भी पहली डायरेक्शन है। सर, आप मन ये फिल्म में बहुत अच्छा अच्छा डायलॉग बोले हो। एक आध ऐसे डायलॉग है जेन आप मन दर्शक ला सुनाना चाहो? मैं दर्शक मन ला अउ घर के बहू बेटी मन ला, के बर ला मैं एक टिप देता हूँ कि मोर एक डायलॉग है, मैं जेन डायलॉग से मैं बहुत प्रभावित रहे हूँ, मैं अंदर से वो डायलॉग ला बोले के कोशिश कर रहा हूँ, अभी भी बोलता हूँ मैं। अउ जम्मो जनता मन से अनुरोध करता हूँ कि मोर ये डायलॉग ला फॉलो करें अपन परिवार में। एक ऐसे आथे कि मोर बहू बड़े घर से मोर बहू आ जाथे अउ हमर घर ला आके थोड़ा सा डिस्टर्ब कर दे। का होथे कि हमन मध्यम वर्गीय अउ नीचे वाले है अउ ऐसे संस्कार दे के कोशिश करता, फिर वो हमर घर ला छोड़ के चल देथे। तो मैं संस्कारी एक किसान के रोल करे हूँ, सुपरस्टार करण खान जी के फादर के रोल करे हूँ। जब वो बहू छोड़ के चलथे तो मैं एक डायलॉग बोलता हूँ, वो डायलॉग ला मैं पब्लिक ला सुनाना चाहता हूँ कि ओला देखो अउ अपन परिवार ला अच्छा रखो। वो डायलॉग ऐसे रहिसे कि बहू चल देथे अउ मैं बोलता हूँ, बेटा, तैं जाए बर तो जात हस, फेर मोर एक बात ला सुरता रखबे। ससुराल के सोच दुख सहे जाथे, फेर मइके के एक बोली भारी होथे। मोर विश्वास नहीं हे तो तौल के देख लेबे बेटा, तौल के देख लेबे। क्या बात है सर, बहुत बेहतरीन डायलॉग सर। अउ ये जो डायलॉग है सर, दर्शक मन के दिल में सीधा उतरही। अउ जैसे कि मैं भी देखे हूँ, ये डायलॉग वाकई में हर जो माँ बाप होथे ओकर जुबान में ये बिल्कुल रही, जेन ये चीज ला समझथे। अउ लइका बच्चा मन ला एक सीख है जी। नवा साल में तो, नवा साल में मतलब मैं छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा प्रेमी मन ला प्रणाम करथों अउ नवा वर्ष के शुभकामना देथों दिल दिमाग आत्मा से कि अपन मया दुलार हम कलाकार के ऊपर में रखो अउ हमर फिल्म ला देखो अउ ऐसे ही हम नवा नवा रूप में दर्शक मन के सामने आन अउ चलत रहे अउ हमर फिल्म ससुराल जरूर देखो। काबर के हमन के यही रहथे कि एमा जेन चीज अच्छा है, ओला अपन अगर विघटन परिवार है तो ये हमर फिल्म ला देखू तो वो संयुक्त परिवार हो जाही। अउ हमन ऐसे कामना करथे तो हर परिवार सुखी रहे अउ संयुक्त परिवार रहे। अउ जैसे फिल्म में कहीं कहीं विघटन परिवार जैसे स्थिति आ जाथे तो एला देख के शिक्षा अउ शिक्षाप्रद पिक्चर है अउ देखना चाहिए। सर, आप मन के अवइया फिल्म के बारे में बताओ। मोर अवइया अभी 10 फिल्म है। ससुराल के बाद 10 फिल्म होही और बाकी मैं करत हूँ वो अलग है। 2020 में जो ना अभी डेट फिक्स हो गए, वो हाँ, वो 10 फिल्म, एकर बाद ससुराल फिल्म ला मिला के 10 फिल्म और सब अलग-अलग आथे। मोर फिल्म आथे, जय बोले मया म डोले, कॉमेडी फिल्म है, मैं कॉमेडी रोल करे हूँ। और मनीष मानिकपुरी जी की फिल्म है मार डारे मया में, और पुनीत सोनकर जी की फिल्म है, धार्मिक फिल्म जय जय शीतला मैया, ओमे मैं एक रोल करे हूँ। और बारात लेके आजा, धर्मेंद्र चौबे जी की फिल्म है, जेन कॉमेडी एक रोल करे हूँ अलग टाइप के। और मोर 10 फिल्म आता, 10 में अलग-अलग टाइप के रोल है। काबर कि ये जनता मन के प्यार है जो मोर अंदर के कलाकार ला प्रोत्साहित करथे कि मैं नवा-नवा रूप में आऊँ और मोला मया मिलत रहे। तो बहुत-बहुत शुभकामनाएं सर, आप मन के फिल्म सुपर हिट हो और ऐसने ही एंटरटेन करत रहो। धन्यवाद सर। और सबसे पहली बात है कि ऐसे ही आप मन हम जैसे कलाकार मन ला प्रोत्साहित करत रहो। जी बिल्कुल सर, धन्यवाद। Thank you. सबसे पहले दिल, दिमाग, आत्मा से मैं सीजी नरेश चैनल ला बहुत बहुत बधाई देता हूँ, साधुवाद देता हूँ कि छत्तीसगढ़ के कोनो भी विधा के कलाकार हो, ओला आप हाईलाइट करथो और ऐसे ही मया दुलार बनाए रखो और प्रेम दुलार बनाए रखो और जनता ला जेन आप काम करथो थिएटर तक लाए, ओकर बर मैं आपके चैनल ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, आप ला स्पेशल देता हूँ। धन्यवाद सर।